ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ବିଲ ଦେଖିଦେଲେ ନା କେନ୍ ଲାଗୁଛି ଆପଣ କମେଣ୍ଟରେ ଛାଡ଼ିଦେବେ। ଆଇଆର ମନ୍ଦିର ଦେଖିଆ ଚାଲନ୍ତୁ ଯିବା ସେଆଡୁ ଆତ୍ର ପିଇବା କମ ଏଇଟା ଗ୍ରାଉଣ୍ଡ ୱାର ପଡି गेलू मंकी देखे तो मंकी देख देखे केते फूल मंकोली फूल अच्छे देख तुम बिल नहीं तुम बिल गेलु आसी खेलिबा को आउ बिल देखिबो केबे आसी नथिला बिल जिबा होतुला कौन देखियो बिल रे देखो कम पे थकियो लागेलु खेलिगिरी आउ एट बसी पड़ले कहीं हाँ थकी जाऊच एति टिके खेलले थकी जाऊच कि खेलाड़ी हब हे तमे
गेलु गेलु जाइबनी हौ चल मंदिर से जाई पड़े एटा क्यों कहो दिया एटा एटा हाँ कोठी रही कि हो चलो बिलुटे जाइए बुली पड़ाए देखिए बिल देखी नथिला तो केबे बिल देखियो ए खाली साग गाई थियो ने बाबा साग गाई थियो तम बिल नहीं तम बिल बाबा जा ना नहीं जाई ना अच्छा गेलु आसी खेलिबा को आउ बिल देखिबो के बासी नथिला बिल जिबा बिलु जिबा होथुला कौन देखियो बिल रे इंडिया का आले किन देखियो होये सुनो टिके कौन देखियो बिल रे को देखो मुग मुग होइछि देखो मुग मुग अइचना देखो देखन तो केते गायन कर रास्ता लो छे रे अज्जा जा नाली को सियाड़े आसा मम्मा आसा कौन मत लगु जे खेली परिबनी मामा देख हम खेली परिबनी खेली परिबनी ना कम पे कम मतलब साइड जे बाप पड़ी इन हले स्माइल स्वैग साइड जे बा आखि सब बंद कर दो जल्दी जल्दी तो बर्तमान आप बिल देखी देते तो आम आगे आगू बढ़िया चलो मामा मामा तुम आस देखे चना शाग जो देखे चना शाग मस्त ये हेनी खेल बिल ए चलचे ना बिल काम सरले ना आस बिल काम एवं आउ 2 मास लगे सरले से प्ले ग्राउंड कर पाने चलो तुम आउ थे खरा छुट्टी आसला आड़ू
बड़ प्लेग्राउंड हो जाइथियो ଏଇଟା ଏବେ ସବୁ ଲାଗିଛି ଚଣା ମୁଗ ବିରି ଏସବୁ ଲାଗିଛି ଚାଲ ସେ ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ବିଲ ଦେଖିଦେଲେନି କେନ କେନ୍ ଲାଗୁଛି ଆପଣ କମେଣ୍ଟ में ଛାଡ଼ିଦେବେ ଆଇଆର ମନ୍ଦିର ଦେଖିଆ ତ ଚାଲନ୍ତୁ ଯିବା ସେଡ ମାତ୍ର ଖେଳିଆ କମ୍ପ୍ଲିଟ ଗ୍ରାଉଣ୍ଡ ଅଳ୍ପ ଟିକେ ପଡୁଛି ଚଲ गेलू गेलू मंकी देखे ए कुकुर खोज चकुड़ू तुम जाओ ना मुझे जाऊँ तो ना तू अदे छुन तू बस था हाँ चुपे दो कितने मंकी देख
देखे केते फूल मंकोली फूल अच्छी देख देखो तो एडा हम मंदिर एटा नृसिंह मंदिर ए मंदिर नृसिंह मंदिर नम कलु क्वाड रे के बसছে रे केड़ा गेलु एडी आसे न तो एडा अष्टपरी होची शिव मंदिर चले आसे जल्दी आसे तू ओ नाली पे फुटा हाँ एपटे आसे से पानी चखुन ना शिव मंदिर एडा हम शिव मंदिर तो अपन कमेंट रे जो भला मत छाड़ देबे जो भला मत लेकिन तू एडा मंदिर
ଏବେ ଆମେ ମନ୍ଦିର ଦେଖିଦେଲୁନି ଆପଣ ତେବେ ଆମେ ଆଇ ଘରକୁ ଯାଉଛୁ। Let's go. I wake up to a little bit of drool on my pillow, feel like it's gonna be a bad day. Yeah, I'm tired of shit, and the coffee ain't hit yet, damn, ain't that great. I don't wanna go to work, cause my boss is a jerk, and I'm not even that paid. I need a change in my life, cause I don't feel alive, and there's nothing that makes me happy. Hold my beer for a minute, I'm about to quit my job, cash in for a ticket. I'm going on a trip. Get back to go, guys. I'm gonna stay there till I feel like I'm winning all. 5 ଦିନ ଲାଗିଲାନି। I need a big change, how it feel like living. ହଁ ହଁ I need a big swing, home runs, I'm hitting and I'll never look back. ହଁ Till I get it all. ହଁ We all want things, but what you gonna do for it? How you gonna move for it? What you gonna be? And do you believe you can do anything? But what you gonna do for it? How you gonna move for it? What you gonna be? Yeah, this is my life, my strife, my right to fight, to die on. And this is my game to play, to claim a brand new name, oh. And I ain't gonna lie to you, I'm a bit nervous that I might screw everything up that I've ever done. But what's the point of living if you ain't having fun? I guess I'll try this, try that, might miss, gotta find what I'm good at. I guess I look here, look there, over where am I scared, where am I at? I gotta make it in this life. Whatever makes me happy, know I'm doing things right. Sipping in the summer on a goose and Sprite, or find a nightclub for the end of the night, oh. And we all got dreams, we all want things,